जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी। 12 तारीख, 11 महिना, 2024 साल, रमणीबाई चव्हाण तेरावी निमित्त भजन कार्यक्रम, लक्ष्मीसागर तांडा, गाम लक्ष्मापूर, तालुका बांसवाड़ा, जिल्हा निजामाबाद, तेलंगाना। गायक कवि विनोद महाराज, लक्ष्मीसागर तांडा, गाम लक्ष्मापूर, तालुका बांसवाड़ा, जिल्हा निजामाबाद, तेलंगाना। आज जो आपणे तांडेर माई रमणी याडी का छोड़ देन चलेगी। ई दुकेरो परिवार छ, दुकेरो सागर छ। साधु संत हनु केगे। आज आपण काई केरे छा, ई रमणी याडी सेन छोड़न चलेगी, पण रमणी याडी छोड़न कोनी गी। का? सिटी मध्ये जरा, सिटी मध्ये। आपण केरे छा का ई रमणी याडी परिवार छोड़न चलेगी, पण रमणी याडी परिवार छोड़ीच कोनी आजी। का छोड़ी कोनी? ये घरेर माई जसो जना धर्मणी याडीरो, धर्मणी याडीर जना 12 साल सुपुत्र कोनी हुए भीमा नायकेन। ओसो, ओसो टेम आज ये याडीर माई वेतो। तरी ओसो टेम काढन वन आज सेर माई भगवान आणि उ सेवा भाया याडी मरियमा आपण जनता जनेर माई भेळो। आणि आजे काई याडी चलेगी करे केरे, पण याडी कोनी गी, का कोनी गी? ये घरेर माई जो याडी आईच, तो ये घरेर माई ती छो याडी मिलगी छ। एक कोनी। एकली याडी गीच आणि ये घरेर माई छो याडी मिलगीच। का? वर उदरे माईती तीन याडी वजेकेर घरे मेलीच आणि वजेकेर घरेती तीन याडी आज वर घरेर माई हाजर छ। ई संतेर केणी छ। प्यारे भाइयों, भगवान की लाठी आवाज नहीं देती, लेकिन एक दिन सबको लूट के लेके जाती कच। एक दन ना एक दन से जायवाळ छ, रेन कोई कोनी आये। साधु संतेर केणी हनु छ, आपण काई मनेर वात कोनी। आचे आचे साधु संत छ, आचे आचे हमार कवि भी बेठे छ। का हमारो बहिरापुर रेवाळो हाजूदास महाराज वही भी आत उपस्थित छ। हमारो दयाल धानुरा मोतीलाल महाराज वही भी आत उपस्थित छ। हमारो गिरमिया महाराज भजनकारी वही भी आत उपस्थित छ। आजी काई हमार राजाराम तांडेर महाराज कवि जन आत आयावाळा छ। आज एक हमारो महाराष्ट्र रेवाळो कळगाव तांडा हमारो नानू महाराज वही आत ये जागे पर उपस्थित छ। प्यारे भाइयों, वेळेर बंधन छ, बोलेवाळा ज्यादा छ। आपण काई एक 10-20 मिनिटेर माई कार्यक्रमेन समाप्त करिया करतानी चालू विषयन सुरुवात करू छु। ज्वालामुखी जगदंबा देवी की, सेवालाल महाराज की, बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की, बोलो रे भाई सब साधु संत महाराज की। दोन हक मारू भरोसण मावे। आजो, आजो ए पोरारी मावे। आजो, आजो ए उंबरी रे मावे। वाजऊ वाजच नरुडी वेन आजो। ए भायारी मावे। आजो, आजो ए बासरेरी मावे। करतौ करताणीन दुनिया वताई। ए समाजेरी मावे। आजो, आजो ए उमरीरी मावे। तारे नामेतीन हाक मारू। ए समाजेरी मावे। आजो, आजो ए सरस्वती मावे। आओ हो, करताणी वो आदि माया शक्तिन प्रार्थना कीदे। का आज हमार समाजेर माई जना जळ थळ आकाश पाताळ एक वेतो, जेन हटाताणी हमार सृष्टी निर्माण कीदे जो कोई आदि माया शक्ति छ, करताणी वना बेताणी आपण प्रार्थना कीदे। भगवानेर नामेर माई एवढी ताकद छ, पण वोन लेवाळो लागच। साधु संत केगे जको वात छ। जय जगदंबे अंबा भवानी। ऋण तमारू हमें। जय जगदंबे अंबा भवानी। ए जय जगदंबे अंबा भवानी। जय जगदंबे अंबा भवानी। ए याडी, काई कळेनी अनाडी समाज। जंगले माई रे ते डेरा मांडन। हमेन एक जाग लाई अंबा भवानी। जय जगदंबे अंबा भवानी। ए काई कळेनी अनाडी समाज। जंगले माई रे ते डेरा मांडन। हमेन एक जाग लाई अंबा भवानी। जय जगदंबे अंबा भवानी। आओ, आज हमार समाज जंगलेर माई रेवाळो, आज हमार समाज खळेर माई वेरी खोदन पाणी पियाळो, आज हमार समाज दुखेर माई रेवाळो, आज हमार समाज अंधारेम रेवाळो। जेन हमार समाजेन, असो हमार समाजेर माई एक साधु लाई। सेवा भायान तो आपण दिटे कोनी, पण रामराव बापून दिटे। आज हमार समाजेर माई असो संत आयो, करताणी वो बापूर आशीर्वादेती, वो बापूर पुण्याईती असे वजाळेम हुबरेगे। जय जगदंबे अंबा भवानी। जय जगदंबे अंबा भवानी। ए सिरकन वेते चार चार ढोर। जंगले माई रे ते डेरा मांडन। रामरावेन लाई अंबा भवानी। जय जगदंबे अंबा भवानी। ए सिरकन वेते चार चार ढोर। जंगले माई रे ते डेरा मांडन। रामरावेन लाई अंबा भवानी। जय जगदंबे अंबा भवानी। आज हमार समाजेर माई प्रति एक मनक्या कन एक दी ढोर रकाड़ते ते, कना हमार आंगेर जमानेर माई। आज हमार समाज को वेगो, पूरो रेडीमेड धंधे पर वेगो। आज गावडी ढोरूर कटाळो आये लागो। आज गावडी ढोरूर कोई ओर, ओन जर घरे मणांग विये ते भी ओर काई सार सेवा छेनी। करताणी भगवान भी असो खेळ करमेलोच, भगवान भी असो खेळ कसेन करमेलोच, अनि काई बारे वेरोच, पछी हमनेन ओळख छेनी। करताणी साधु संत केन चले गे जकोण वाते छ, आपण काई मनेरी वाते कोनी। आछे आछे आपणे ती मोटे कवि बेठे छ, वो तमनेन घणे आछी प्रकारेर संभळाये, घणे तमनेन काई ज्ञानेर वाते किये, अनु शांतपणे ती बेसो। जय जगदंबे। जय जगदंबे अम्बा भवानी। ए तारे बिना याडी हलेनी पान। कोण छ आज समाजेर रखवाली आत? एक वणाया जोये अंबा भवानी। जय जगदंबे अंबा भवानी। आओ हो, करताणी वो आदि माया शक्तीन प्रार्थना कीदे। का आज वो आदि माया शक्तीन प्रार्थना कीदे। आज हमार समाजेन असो साधु चावच, आज हमार साधुन असो, आज हमार समाजेम जर मेली तो हमार समाजेर काईतरी उद्धार वच। कारण खरज वात छ, हमारो आनंद महाराज रेवाळो लक्ष्मी सागर आज हमार मातोसरी, आज बेटा दुखेर माई छ, आज परिवार दुखेर माई छ, आज मार याडी हमनेन छोड़ देन चली। ए भगवान, तार सामू एक हमारो आत्मा आय छ, ये आत्मान सुख शांतिर जगा दे केताणी ओर सामेती 101 रुपया देमा, धन्यवाद छ। बोपसपल्ली आज यो स्वर्गवास याडीरो जमाई, नाम छे काई? हरि नायक। आज हमार सासू हमनेन छोड़ देन चलेगी। भगवान, तार सामू हमार एक आत्मा आय छ, आत्मान सुख शांतिर जगा दे केताणी ओर सामेती 51 रुपया देमा, धन्यवाद। हाँ, हमारो पंडू नायक रेवाळो लक्ष्मी सागर, आज ओर सामेती भी 21 रुपया देमा, धन्यवाद छ। कुण लेगो तो काई ले जायो रे? से जागेरो जाग रे जाय रे। कुण लेगो तो काई ले जायो रे? ए कुण लेगो तो काई ले जायो रे? कुण लेगो तो काई ले जायो रे? ए मत करो मारो मारो तमे। केरी काई छेनी जागे पर। आए उसे उठो चले जायो रे। कुण लेगो तो काई ले जायो रे? ए भिया, मत करो मारो मारो तमे। केरी काई छेनी जागे पर। आए उसे उठो चले जायो रे। कुण लेगो तो काई ले जायो रे? आओ हो। कुण लेगो तो काई ले जायवाळा छा? आचे आचे साधु संत चले गे तो काई लेगे, तो आपण काई ले जायवाळा छा? कुण लेगो तो काई ले जायवाळा छेनी। हा, ये जागे पर केरी काई छेनी। आये ओसे एक दन होटो जावाळ छा, जसे आये छा ओसो जावाळ छा होटो। कोई काई सोबतेर माई ले जावाळ छेनी। जतराई तमार कन रपिया विये, धन दौलत विये, तो ऊ काई कामेर छेनी। कुण लेगो तो काई ले जायो। कुण लेगो तो काई ले जायो रे। ए लंकारो वेतो रे रावणा। कुणसी वातेर वेतो नकम। सोनेर लंका छोड़न चले जायो रे। कुण लेगो तो काई ले जायो रे। ए लंकारो वेतो रे रावणा। कुणसी वातेर वेतो नकम। सोनेर लंका छोड़न चले जायो रे। कुण लेगो तो काई ले जायो रे। आओ हो, लंकारो वेतो रावण, वोन कुणस वातेर कम वेतो? एक एक सोनेर भीम रे। हा? वोन काई वातेर कम कोनी रे। धन्यवाद। याडी बाप देव छ, देवेन काई चाव छ। बोले कतो आत्मा भराव छ रे। याडी बाप देव छ, देवेन काई चाव छ। ए याडी बाप देव छ, देवेन काई चाव छ। याडी बाप देव छ, देवेन काई चाव छ। ए भिया, याडी बाप देव छ, देवेन काई चाव छ। याडी बाप देव छ, देवेन काई चाव छ। आओ हो, याडी बाप देव छ, देवेन काई चाव छ। तमार कन काई मांगेनी वो, तमार कन काई धन दौलत मांगेनी वो। याडी बापेन तम कसोई खराओ, ऊ आचेर छ, पण याडी बापेन, याडी बाप देव छ। याडी बाप देव छ, देवेन काई चाव छ। ए याडी बाप छ देवेरो रूप। भारी वेलाती काढे रे जना। तोन काई लाग छ, देवेन काई चाव छ। याडी बाप देव छ, देवेन काई चाव छ। ए याडी बाप छ देवेरो रूप। अरे वा वा। भारी वेलाती काढे रे जना। तोन काई लाग छ, देवेन काई चाव छ। याडी बाप देव छ, देवेन काई चाव छ। आओ, याडी बाप देव छ, देवेन काई चाव छ। फक्त बोले कतो आत्मा भराव, दुसरो काई लागेनी। याडी बाप जो तमने एखादी वात केते विये, जो याडी बापेर वात सांभळते विये नी, ऊ मजल चढ जाव छ, ऊ पायरी चढ जाव छ। करतानी हा, हमारो तुळसीराम, आज हमारा मातोश्री, आज हमने मन 9 मीना पेटेर माई वटाई, नौ नाडीर दूध पराई, आज हमने नानक्याती मोटो बणाई। करताणी हमारो तुळसीराम आज हमारा मातोश्री डगरी केताणी आज दुखेरो परिवार छ। भगवानेन एकच प्रार्थना छ का तार साम एक आत्मा छ, एन सुख शांतिर जाग द। किशन रेवाळो लक्ष्मी सागर, ओर सामेती भी 51 रुपया दे मा धन्यवाद छ। हा, हमारो रवि कारभारी रेवाळो लक्ष्मी सागर, ओर सामेती भी 51 रुपया दे मा धन्यवाद। हा, लक्ष्मण आज रेवाळो लक्ष्मी सागर, ओर सामेती भी 21 रुपया दे मा धन्यवाद छ। हा, हमारो रामलू रेवाळो लक्ष्मी सागर का आज हमार सासू हमने छोड़ देन चलेगी। सासू पर काई, जमाई पर घणो काई प्रेम रच सासूरो। आज हमार सासू हमने भगवान करताणी ओर सामेती 51 रुपया दे मा धन्यवाद छ। याडी बाप देव छ, देवेन काई चाव छ। ए याडी बाप छ वेलाती काढे रे धन। याडी बापेरी पुण्याई घणी। तोन काई लागच, देवेन काई चावच। याडी बाप देव छ, देवेन काई चावच। आओ हो, धन्यवाद छ। का आतेताणी आपण तो नंगरीरच छा, आपण काई घण दुरेर कोनी, महाराज दुरे दुरेती आयच।